में गए थे तुम तो। खड़े हो एक बार। माँ! अरे निर्भागे। के बात हो गई माँ? मन्ने क्यां खातर भेज्या था तू ब्याह में? मेरी आसंग कोनी थी जिद कही थी तेरे ती, अक बेटा तू ब्याह में चल्या जाइए, अर तू उड़े भी नहीं गया। माँ, तन्ने सारे अंडरवर्ल्ड में थू थू करवा दी। मामा होर के बोले, तेरी माँ ब्याह में क्यों कोनी आई? के जवाब देऊं? कोई जवाब कोनी मेरे पे। क्यों, जवाब क्यों नहीं? कह सको थे ना कि माँ की तबीयत खराब हो रही है। जब दो बड़े बात करदे हो ना, छोटा का हक नहीं बनता बीच में बोलने का। सुन गी के? बताऊं? लास्ट मारी समझाऊं था ना मैं। छोड़ इसने। एक तू गलती करे और ऊपर तो बहू पै हाथ ठावे, शर्म कोनी आंदी तन्ने? माँ, मन्ने हाथ कित ठाया, प्यार तै समझाई है। यो प्यार है तो लड़ाई क्या होगी? माँ इतनी बोलण लाग रही। के बोल दिया मैंने? और थम जो करके आए हो, 5000 रुपए दे के भेजे थे थारे ती, सारे के सारे खर्च कर आए थम। थमने बेरा कोनी, रिश्तेदार में पीसे खर्च होया करे। क्यों झूठ बोलण लाग रहे हो? ब्याह में तो तुम गए भी कोनी। फोन आया था मामा का, खड़े हो जाओ अपने पैरां पे। अच्छा, तन्ने मेरे ऊपर विश्वास कोनी के, हैं? विश्वास कोनी? छोरा। माँ! हट जा। तू मार ले। चुप, चुप हो जा। इसका जबान तै एक लफ्ज नहीं सुनना चाहिए, बता दी है। क्यों? गलती तू करे और भुगते या। आज तो बोल गई है। जो आइंदा पाछै बोल गई ना, जी काट दूंगा। माँ, तू चाहे 100 मार ले मेरे, लेकिन इसने नहीं बोलण दूंगा। मन्ने के बुरा कर दिया थारा? थारे अच्छे के लिए तो कहंदी होंगी मैं। तू भीतर जा। के अच्छा करा तन्ने आज तक मेरे खातर? तो बुरा भी के कर दिया मन्ने? थारे घर में ब्याह के आगी, सबसे बड़ी गलती तो मेरी या है। इसा कुबीज मैं ना पैदा करूं ना अपनी ले माँ। अरे, अरे, भाग। किते कुआ जोहड़ पाओ ना तो डूब के मर जा। माँ, इस मेरे सासू वाले ना परले कन तू इब इसका लखा के दिखा, फिर तन्ने मैं दिखाऊंगी। भीतर चल, चल, चल। आर्यन, रुक बेटा। हाँ माँ। मन्ने किमे पीस्यां की जरूरत सै बेटा, तनख्वाह ली? इब कड़े तनख्वाह की माँ, जो आए थे थारे तो दे दिए थे मन्ने। बेटा, मनोज ती मन्ने 5-10 हजार रुपये दिए थे, अक ब्याह में चल्या जागा, वे सारे फूक आया, सारां कै आग लगा आया। तो इसमें मेरी के गलती है माँ, जो कमाऊँ हूँ थारे तै देण लाग रहा हूँ। बेटा, मैं के तेरी गलती बताऊँ हूँ, लेकिन जरूरत तो सै। माँ, तन्ने भी बेरा घर में 70 खर्चे हैं, ऊपर तो मेरे किस्त आण लाग रही। तन्ने बेरा अक तेरी भाभी है, उसका हाथ में 1 रुपया भी कोन्या, उसने जरूरत सै बेटा किमे सामान ल्याणा। तो माँ, तू उसने समझांदी क्यों कोनी? ब्योंत के हिसाब तै खर्चा करे अपना, जब तो उड़ा दे सारे रुपया ने। मेरे तो फालतू कोई समझाणिया कोनी बेटा, लेकिन वो किसे की मानता भी हो, बहू के गेला मार पिटाई और कर ली। माँ, तन्ने भी बेरा है, मैं एकला हूँ घर में कमाणिया, उसने न्यूए बेरा कोनी, पैसे कित तै आवें कित तै नहीं, 70 खर्चे मेरे भी हैं। चल, गुस्सा ना कर, जामता जामता मैं किसे पै हाथ उधार ल्याऊंगी बेटा। या उधार भी मन्ने देणी है, दे दूंगा मैं सांझ नै, तम ले लियो मेरे पे। ठीक सै, गुस्सा ना करे, रोटी पाणी खा ली? खा रखी है रोटी पाणी, तमने तो बस पैसा तै मतलब है 24 घंटे, और क्यां तै मतलब भी कोनी। के करूं बता, एक कमाणिया घर में, दुखी हो गई। जाओ हो? हाँ। मैंने आप तै रात में कोई काम कही थी। कही तो थी तन्ने। तो दे दे फिर। फिलहाल मेरे धोरै सैं कोन्या, तन्ने मैं बाद में दे दूंगा। तो फिर रात नै हाँ क्यों भरी थी? बिसर गई तुम आपके, बाजार में जाना है मन्ने। नू ना माँ नै मांग लिए। तो फिर ये माँ नै दिया ही हो गया अब। तो के रुपये की बात है, दे दूंगा, नाटू थोड़ी हूँ। नाटो कोनी तो हाँ भी ना भरते, बीच में फंसाण लाग रहे हो मन्ने। मैं क्यों फंसाऊंगा, नाट्या थोड़ी हूँ तेरे तै, दे दूंगा पैसे। दे दिए आपने, सही है। कितने दिन हम रुपये मांगे थे, अब मन्ने जाना है, मनीषा का बर्थडे है, उसने गिफ्ट देना है, लेकिन नहीं, थारे तो कोई बात समझ ही ना आती। तो मैं फिर चल्या जाऊँ, जाके तेरे खाते में गेर दूंगा, तू जाके ले आइए। जाए बाद तो फोन भी ना ठाओगे, कह दोगे मैं तो बिजी हो गया, काम लग गया। अरे ठा लूंगा मेरी माँ, नाटी किसने तेरे तै, कै बार कह ली, तेरे समझ में ना आंदी बात। ठीक सै, ये बात आऊँ तमने तो। जा, कर ले काम। आराम से जाइयो और। ठीक सै। ध्यान रखियो। धर दो इस फोन ने, रोटी खा लो। कोनी खाणी। रोटियां तै क्या नाराजगी है? अर मन्ने के कह दिया थारे ते? ना, शाम ने चप्पर चप्पर बोलै थी माँ आगे, मेरी बेइज्जती करवा दी तने। तेरे थोड़ी बहुत भी शर्म कोनी के? मन्ने बेइज्जती करवा दी? और किसने करवा दी? अरे तुम तीसरे दिन पी के आ जाओ और हाथ ठा दो मेरे पे, मेरी बेइज्जती ना होती, मेरा शरीर ना दुखता? मेरा हक कोनी के तेरे ऊपर हाथ ठाण का, नू बता दे। प्यार भी तो मैं करदा होगा तेरे ते। मन्ने तो 2 साल हो गए इस घर में आए हुए, आज तक नू कोनी पता चला कि आदमी क्यूकर प्यार करया करे। 24 घंटे मार पिटाई कलेश, बस यो ही लिख रहा मेरे बांडे में। अरे एक दिन ठा दिया, के पटमेली पड़गी, नू बता दे। एक दिन ठा दिया, पी के भूल जाओगे थम कि थमने के करया है। खैर छोड़ो, थम रोटी खा लो। हाँ हाँ, खुआ दे, हराम की कमाई की है, बहुत बढ़िया लागे है। खुद कमाओ तो बेरा पाट जा, क्यूकर कमाई होया करे। ना, मन्ने तो कदे कमाया कोनी, सदा हराम का खाया है। जेठ जी, तम तो चुप ही रहो, तम तो बोलण लायक हो ही ना। सारे घर की क्या हालत कर दी, सब किमे बेच खाए। इसी होया करे क्या आदमी? आदमी इसी होया करे अक सारा सामान ने सांभ कर रखे, घर भरा रखे, लेकिन नहीं, थारी तो और ही बात है। प्रीति, तन्ने किसी चीज की कमी लग रही हो ना, तू जद बोलती अच्छी लागे। तेरे तो कोई किमे कोनी कहंदा, फिर भी तेरे ओड़ लंबी जुबान लग रही। जीजी, कमी है, मैं रुपये मांग लूं उन पे, 1 रुपया नहीं पाता, और तमने चाहिए हो जब जी उन्हें ब्याज पे ठा के लाने पड़े हैं, फिर भी थारे खातर लिया हुआ थारा खोबा भरेगा, अपनी लुगाई तो कोई मतलब ही कोनी। एक बात बता रजनी, सारा घर का खर्चा मैं चलाऊं हूँ, या इतनी बोलण लागी, चुप कोनी करवा सके? इब्बे दारू पीण लग गया हूँ मैं। सही है, बढ़िया है। सास के पास है तो आग मांगने लागे है। कमाओगे ना, जब बेरा पाट जाएगा, किस तरह कमाया जाया करे। बेचारा खून पसीना एक करी रखा है, चाहे घाम हो, चाहे पसीना, किम्मे भी हो, उसने कोई मतलब ना है, थारा पेट भरण का मतलब है उसने। बेशरम हो रहे हो, शर्म लिहाज तो है कोनी। थारे में कमी है, जै तो ये सब सुनना पड़ रहा है मन्ने। कमी तेरे में है, जब भी इतनी बोल गया, इसकी चू कोन पाटा है। क्या तै? क्या चीज की दाब दिखाऊं? मेरे पीहर आले की? मेरा आगे पीछे है कोनी कोई। उरे बैठी हूँ मैं थारे सहारे, तम दारू पी के 24 घंटे उरे कलेश करके राखो हो, उस चीज की मरोड़ दिखाऊं मैं? अरे एक दिन पी ली तो क्या हो गया? एक दिन की कहो हो? अरे माँ की सारी टूम बेच दी तमने। वो टूम भी तेरी वजह ते बेची है। कै साल हो गए ब्याह ने, आज तक तन चिड़ी का बच्चा कोन जाम्या। और टेंशन में आदमी के करेगा? दारू ही पिएगा। अरे के मुंह दिखाऊं यार दोस्त नू बूझे, अरे पार्टी कद देगा, हैं? अच्छा, मेरा दुख कोनी इस बात का। थारे तो ज्यादा तो मेरा तकलीफ होंदी होगी माँ, मैं नहीं बन सकती। लुगाइयां पे तो मैं सुनू हूँ ताने। जबान ना छाटा मेरे गेली। थारे तो समझाना भी बेकार है, समझने की कोशिश ही नहीं करते। सारी बात गाड़ी में बैठी बैठी करेगी के? बाहर लिकड़ के कर ले किमे बात। तने गाड़ी तो बाहर लिकड़न के काम करे है के? इसा मने के कर दिया, नू बता। गुड़गांव के करण गया था तू मन्नू गेले? मुस्कान यार, तेरे कोई गलतफहमी होगी। मैं मन्नू गेली ना जा रहा था, यार दोस्तां गेली जा रहा था। कंपनी में मीटिंग थी। लवे धोरे तेरी मीटिंग को नहीं होती के? गुड़गांव तो नीचे तू बातें ना करता। यार, तू तो मेरे पे खामखा शक करण लग रही। तने बेरा है, मैं तेरे सिवा किसी ने देखूं भी नहीं। मेरे ती बावली बूच बनाने की जरूरत ना है, मने बेरा तू कड़े चाल रहा। मन्नू बेरा लाग गया, तू नया धोरे बैठण लागी, तने वा उल्टी सीधी शिक्षा देण लागी। ये काम करिए उरे, शर्म से तेरे थोड़ी बहुत। क्या हो गया भाई, मन्ने क्या कर दिया ऐसा? ना, आँख फूट रही मेरी। दारू ती तो ठीक था, इब ये काम भी करण लग गया कि तू? भाई, कॉलेज की फ्रेंड रास्ता मिल गई और क्या करूँ? अच्छा, तेरी रोज ये फ्रेंड मिला है, मैंने कम से कम 70 बार देख ली तेरे गेल्या। तो खामखा शक करण लाग रहा भाई। शक को नहीं करता, जो बात बेरा वा कहण लाग रहा हूँ। क्या हो गया तो? घर ना बताइए। घर ना कितनी शरीफ लुगाई आ रही है, तेरे मुंह थोड़ी बहुत शर्म से कोन्या? तेरा ब्याह भी हो रहा है और तने मरता बताई भी नहीं, झूठे वादे करता रहा प्यार के तू। मुस्कान यार, तू खामखा शक कर रही है। तने बेरा मैं किसी और कानी कोन देखूं तेरे सिवा। ओ लैला मजनू, के सांग से हो? अपना घरां हो ले और अपने बालक पाल ले चाल के ने। कौन से बालक है? अच्छा, तावली भूल गया, दुआऊं याद। मेरे गेली बदमाशी ना करे, छोटा न छोटा बन के रह ले। छोटा सिर पर चढ़ दिया, टाइम कोन लावे। चल घरा चला हूँ मैं। आऊं कोन्या कन हो ले। मनोज, मन तेरी घणी सुन ली, इब एक भी ना सुनूं तेरी। चल लिकड़ याड़े ते। मुस्कान तू। लिकड़ तू। अरे मैं नहीं जानता इसने, कौन है वो? तू लिकड़ याड़े ते। आजा, आजा। मुस्कान मेरी बात तो सुन। अरे यार। उरण आजा मुस्कान है, छोड़ ने। चल उरण हो ले, चल तने मैं दिखाऊंगा दिन मतारे। आए, आर्यन गेल झगड़ा क्यों करे थी? के तने ल्या के कोन देंदा किमे वो? किमे ल्या के दे तो मैं लड़ाई ए ना करूं। सारा बोबा भरण में लाग्या रहे है। अपनी लुगाई तो कोई मतलब है ना उसने। हद करे है प्रीति तू तो। सारी तेरी मानन लाग रहा है वो। अगर मिल जांदा तने तेरे जेठ जिसा, फिर के करदी तू? जीजी, मैं तो छोड़ के चली जाऊं और अपने बस का ना धरे ना। ये काम करिए, या भी तो रह रही है। खुद का तो खसम कोन तेरे। अरे साले इसका काबू का कोनी। जब तमने बात आ रही है। अच्छा। के बोलण लाग रही है, शर्म कोनी तेरे? तो सही ए बोलूं, गलत के बोलण लाग रही हूँ? सच्चाई है, वा ए कहूँ हूँ। उसमें तो आंख मांगणी लागे है, गुस्सा आओ तमने। इस सच्चाई ने तेरे धोरे राख्या कर, फालतू नी बोल्या कर। भले तेरे खसम कोनी हो, के बोलण का तरीका है तेरा? मैं तो न्यू ही बोल्या करूँ। अपनी माँ ते भी न्यू ही कह देगी के तू? मेरा तो बाप है, मेरी तो माँ भी है, और बहुत लायक है वे। थारी ढाल कोनी, आए गए घरां क्यों। काल ने तेरे बाप का किमे हो गया जिद बोलिए फेर नुए। माँ रहण दे, हारी बीमारी का कहण लाग रही है तू। हारी इसका बोलण की तमीज हो ने। तमीज तेरे है ने। मेरे है बोलण की, तन्ने समझाण लाग रही हूँ। कितनी तमीज है, कितनी कोनी। के है? के है? धक्का क्यों मारे फिर? अच्छा। घणी अकड़ में के तै? के हो गया रे? अकड़ दिखाई कित सै इबे? दिखाऊंगा। अर माँ तै तेरी सारी बात बताऊंगा, रुक। कते ना बतावे, छोटा न छोटा बन के रह ले। ना शर्म तरवाओ तू। के बात? ना बोल ले, ना बोल ले। माँ आँखां में तै आंगली काढ दूंगा। कद ना काढे। अरे बात क्या मान जा तू रे। तैनू कोनी मानना। अरे के बात है, बात तो बता दो। कोई मान जा। अरे डाल दियो, डट जाओ। पता कोनी। अरे तेरा बाप मर गया, तेरा बाप मर गया, थमने ये आओ है के? अरे कमीनों। तो के बात होगी, बात तो बताओगे थम? बात? बता। आज किसी छोरी गेल पकड़्या मन्ने हो। अरे झूठ बोलण लगा। बेशरम। इसकी बात का विश्वास करेगी, 100 झूठा का एक झूठा। अच्छा। आज तै पहले तो ना कही फिर इन्ने बात है कि मैं देखा होगा, जिबे कही होगी। कड़े था तू? क्या कहने लग रहा है? तन्ने बेरा कोनी झूठा है। यो तो झूठा है नहीं, आज के मुंह तो सुना मैंने तो। तन्ने मेरी बात पे यकीन कोनी, मैं कोनी था किसी छोरी गेली। न्यू तो मन्ने बेरा है, कौन सच बोले है और कौन झूठ। रखो मेरे सिर पै हाथ, रखो। खाओ मेरी कसम अगर तुम सच्चे हो तो। रजनी, तन्ने मेरी बात पर जमा ही विश्वास कोनी? यार, मैं तेरी कसम कदे खाई आज तक? अर मैं तन्ने क्यों मारूंगा तेरी कसम खुआ के? ओ झूठा। झूठ बोले। माँ, तन्ने मेरे थोड़ी बहुत शर्म सै कोनी? हाथ ना उठा। थोड़ी बहुत शर्म सै कोनी तेरे में? हैं? डट जाओ तुम, रहने दो। हाँ, मैं समझा दूंगी तुम्हें। मैं धरती पर तो खो दूंगा भाई। अंदर चलो तुम। हाँ, धरती पर खोणी देखे मन्ने तेरे बरगे। जा, जा, अपना काम कर ले। क्यों दे बददुआ अपनी अड़े पड़ कने? बढ़िया, के तो इसने अड़े तै ले जान, नहीं तो आड़े के आड़े खत्म कर दूंगा इसने, बता दी है। कदे सारा राज चलेगा, चले जाओ उड़े तै, एक्शनबाजी मत कर। दे खत्म, देख्या ना यो खत्म सिंह, बदमाशा कच्छा। शैणा, अच्छी बात कोनी है, काल ने किते लाग जा तो और। तो नू तो देख ले, के कारनामे करण लाग रहा है यो। बेरा मन्ने के कारनामे करण लाग रहा है, खुद भुगतेगा अगला, अपन ने के मतलब उस चीज तै? नाम तो अपना ही खराब सै। फिर नाम अपना खराब है तो अगले ने खुद ने समझनी चाहिए। जब खुद ते ही बुद्धि ना होगी तो कितना समझाओगे तुम? तुम खुद छोटे हो, वो बड़े हैं और तुम उन्हें समझाना और अच्छा थोड़ी लागे नू। तो फिर बड्डा आले फर्ज निभाणे चाहिए, कोनी निभाणे चाहिए उसने? तो अगले में कोनी इतनी बुद्धि। तो 2 साल का बालक तो सै कोनी, अर ना समझेगा तो समझाया जागा। मेरी बात सुनो, रोज रोज का कलेश अच्छा ना आएगा ढूंढ में, कोई सा न कोई सा लेके बैठ जाएगा, फिर अपने बैठे रहिए आराम से। एक काम करो, अपने न्यारे हो जाओ, हाँ, बात खत्म। न्यारी किस तो होगी तू? जब बाबू होवा तो सुथरी भी लागा, तू ये काम कर दे आण कि मैं तो, तू भी शर्म कर ले। शर्म करते करते तो यो दिन देखण लाग रही हूँ। जब बोलण लाग जाऊँ ना, तो यो दिन देखणा ना पड़े। जे मैं भी इसके ढाल रहूँ ना, आज कती आराम ते रहूँ और क्या चीज का दुख ना हो, लेकिन नहीं, सारी चीजा का दुख मन्ने हो रहा है। मेरा खसम कमावे है, ऐश वे करे हैं, गुस्सा ना आओगे नू? क्या का दुख सै तन्ने? वा बता दे तू मन्ने। अरे वो बेवड़ा माँ ने टूक दे देगा। अपनी माँ माँ भी सोचो हो, जे या बात थी तो ब्याह करना के जरूरी था? ब्याह मत करो और। फिर उसके बुढ़ापा में धक्के मार दूं के? तो मैं कद कहूँ हूँ? तू कहण तो लाग रही। मैं नू कहूँ हूँ, अक उनने न्यारे कर दो, माँ ने आपां रख लेंगे। मैं कोन्या हूँ न्यारा, ठीक? वा भाभी भी है, उसके सहारा तो चाल लिया काम। कल अपने न्याणे श्याणे होंगे, कित तै रुपये आवेंगे, के बेरा काल ने के जरूरत पड़ जा, किस किस का हाथ फैलाओगे, कोई 10 रुपये देवे कोनी। इबे मैं बैठ्या हूँ, अपना आप कर दियो सब किमे, तन्ने टेंशन लेने की जरूरत कोनी, आगी समझ में? ये बात आवा है। आगे की देख के चालनी पड़ा करे। आगे की सोच रखी है मन्ने, तू तेरा घर का काम कर, बाहर मैं संभाल लूंगा अपना आप। ना मानो मतलब किसे की। तेरे तो कह दी ना मन्ने। सुन। हाँ। यो मंगलसूत्र काढ के दे। पागल हो रहे हो? पागल तू हो रही, जो कहूँ ना, वो काम कर ले। काढ इसने। स्याणा, सारी टूम तो थमने बेच दी, इब यो एक मंगलसूत्र रह रहा है, यो भी बेचोगे के? मैं तेरी राम तै कहण लाग रहा हूँ ना। मैं अपना मंगलसूत्र कोन दूं। कोन देवे? कोन दे? कोन दे के? हैं? स्याणा, नू तो देख ले, मेरे ब्याह की निशानी है या, मैं क्यूकर दे दूं इसने? मैं कोनी, मैं मर गया तो? मैं मर जा, सारा सुहाग मिट जाएगा ना। ना स्याणा, इसी बात क्यों करो? मतलब मेरे तै प्यारा तेरा मंगलसूत्र हो गया के? तो तमने मेरे तै प्यारी दारू होगी के? तम नू तो देखो, करण के लाग रहे हो। मैं तेरी खातर किमे सामान लाता होगा? के लाओ मेरे खातर तम? आज तक तमने एक चूड़ी तो लाकर नहीं दी। वो प्यार तो स्याणा, स्याणा, मेरे कौन को दे दे। मैं तेरा हाथ जोड़ूं, मेरा मंगलसूत्र ना, मैं और कुछ माँ पे तै लेकर आऊं, और किमे ला दूंगी मैं तने, पर मंगलसूत्र कोन दूं। रजनी, मेरा दिमाग खराब ना करे। इस दारू के चक्कर में क्यों अपने घर का नाश मारण लाग रहे हो, स्याणा? मन को दिमाग खराब ना करे। मेरी बात को समझ। काढ के दे। मैं भी तो प्यार तै कहूँ। नाटक गाम असाई करवाओ तू। दे, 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 दे। काढ। खड़ी हो। किसे आगे जिक्रा नहीं होना चाहिए, मेरा मंगलसूत्र लिया है। मैं किसे आगे जिक्रा ना करूं, पर मैं थारे तै एक चीज समझाऊं, गलत चीज है दारू, घर उजाड़ देगी और कुछ कोनी। तू मेरे तै समझाओगे गलत के है, सही के है, और तेरा समझ में कोनी। या जबान काबू में रखा कर। स्याणा। या जबान है ना, काबू में रखा कर। जितना मैं कहूँ ना तेरे तै उतना करया कर। उस तै एडवांस चालण की कोशिश ना करया कर। नहीं तन्ने बेरा ना, मैं प्यार कर सकूँ तो जान भी ले सकूँ तेरी, है ना? शाबाश। जा, आराम कर ले, ठीक है? और सुन एक बात और। रजनी, के बात है बेटा? तू क्यूकर बैठा है अड़े? हैं? बात बता मन्ने, के बात है? मेरे लाडो, के बात सै, आड़े नू क्यूकर भीजी बैठी है तू? मन्ने बेरा उसके लक्षण खराब हैं, दिखे। उन्ने मारी है ना? तो झूठ ना बोले, सच्ची बता मन्ने। माँ, चोट तो जिंदगी नै ही मार दी, उनका के दोष काढूं मैं? किसने जाके बताऊं, किस तै कहूं जाके? घर में कोई होंदा तो मैं कहंदी भी अच्छी लागूं, लेकिन भगवान ने पहले ही माँ बाप ठा लिए। मन्ने बेटी तेरी जिंदगी खराब कर दी, मन्ने नहीं बेरा था मेरा जामेड़ा ऐसा राक्षस लिकड़या होगा। माँ, मैं छक ली इस जिंदगी तै, मन्ने जहर दे के मार दो। ना, ना। नू तो यो राम मन्ने बुलावै कोनी। ये दिन देखण तै पहले तो बेटा मैं मर जाऊं तो बढ़िया, मेरे पै ना देख्या जाता तेरा दुख। तू माँ नू बता, कद तक बर्दाश्त करूंगी मैं? मेरी देही जवाब देगी, ना हिम्मत रही मेरे अंदर इब इसकी मार खाणे की। देख बेटी, इसका तो मैं कुछ कर नहीं सकती, लेकिन तन्ने अपने पायां पर खड़ी करके जांगी, तन्ने इसका बिसर कोन छोड़ूं। मतलब माँ, मैं समझी कोनी। मतलब तू आप समझ जाएगी बेटी, हिम्मत कर, खड़ी हो, चल अड़े तै। माँ, इन कागजां ऊपर साइन कर दे। किसे कागज है? जमीन के कागज हैं माँ ये। के करेगा तू इनका? मेरा नाम करवाऊंगा और के करूंगा? तेरा भरोसा कद मर जा तू। तू इस लायक है अक मैं तेरी जमीन नाम करवा दूं? मन्ने के कर दिया माँ, मैं लायक क्यों कोनी? मन्ने कौन सी सेवा पाणी में कसर छोड़ दी तेरी? मैं तेरा जमीन नाम कोन करूँ। क्यों माँ, मैं घर तै बाहर काढ दिया तन्ने? तू इस लायक है ही कोनी। ठीक सै, अर मैं जमीन नाम तेरे तरवाऊं कोनी, तू के चाहवै है? अक दारू पी जागा अर मैं तेरे जमीन नाम तरवा दूंगी? जो मेरे हिस्सा में बांटा हो ना माँ, मैं वो मांगू हूँ, फालतू ना मांगदा। कर साइन, देखै के लाग रही है, साइन कोनी होंदे तेरे पे? कोनी करूँ मैं साइन। कुछ कर ले चाहे तू। के था यो? ना, तन्ने शर्म कोनी आंदी के? के शर्म करूँ? हैं? अरे मेरा हिस्सा मांगू मैं तो। तो हिस्सा लेके कहाँ जाओगे तुम? माँ को तू ना बोले, बीच में ना बोले। नहीं से। माँ। माँ। अरे फंड कर रही है। तू चुप हो जा। माँ। क्यों हो गया माँ? माँ, के बात होगी? पटक दो ना परली कानी। डॉक्टर लेके चलो ना माँ ने। माँ। बेटा, जहर पी लिया मैंने, मैं चली जाऊंगी तमने छोड़ के ही। हाँ, जमीन का नाम ले दिया, जहर पी लिया, ढूंढ रहे और किसे आगे ना दिखाई। उठ, चल तू। माँ उठ। मैं तेरे एक तलाक तै जमीन नाम करवाऊं कोनी, मैंने जिसके जमीन नाम करवानी थी ना, मैंने कर दी। माँ, उठ, जल्दी उठ माँ। माँ। कर दो ने। माँ, डॉक्टर धोरै फोन कर दो ना एक बार। सीधी कर माँ पैर। माँ, क्यों करा तन्ने यो काम? हम तेरी गेल थे ना। इसी औलाद होण तै तो अच्छा माँ मर जाए तो ही ठीक सै। इब आगी तमने शर्म। माँ, हम थे तो तेरी गेल। तन्ने क्यों यो काम करया है? मैंने या सारी जमीन तेरे नाम कर दी। इब तू सोचिए तन्ने के करना है। माँ, माँ। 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 रजनी। माँ। रजनी। पूरा। ये तो पड़ गई होगी तेरे शांति। रुक जा भाई। नहीं तो पड़ गई होगी तेरे शांति। ले रजनी, साइन कर दे फटाफट। तू तो मेरा कहना मानना है। हैं? ले मैं करवा तेरे साइन। इब भी तमने जमीन की पड़ रही है। इतने बेशरम हो गए के? इतना जमीर मर गया के तेरा? इतना नू भी कोनी दिखदा कि तेरी माँ, तेरी माँ ने जहर खा लिया, वो छोड़ के चली गई हम सबने। या दारू की प्यास तेरी कद बुझेगी? मन्ने नू तो बता दे। तन्ने मेरे ते बहाना दे दिया कि तू माँ नहीं बन सकती, मैं जा तो दारू पीऊँ हूँ, लेकिन तेरी दारू ने तुझे इतना गिरा दिया कि तू अपनी माँ पे हाथ ठाण लग गया। जिस दिन तै तन्ने इस पे हाथ ठाया, इन्ने घर में बोलना, हंसना, सब किमे बंद कर दिया। क्यों? नू कह्या करे कि जब बालक जवान हो जाए ना और वो अपने माँ बाप तै ऊंची आवाज में बात करे, माँ बाप तो जीते जी मर जाया करे, लेकिन तन्ने तो अपने भगवान पर हाथ ठा दिया। थोड़ी सी तो शर्म कर ले। इब तो रुक जा, एक इंसान की जान ले ली तेरी इस दारू ने, तेरी इस अड़ी ने। स्याणी, मैं मानू, या दारू घर का नाश करवावै। मैं हाथ जोड़ के गलती मानू, मन्ने माफ कर दे। मन्ने मेरी माँ भी खो दी, सब कुछ खो दिया। ना स्याणा, तम मेरे गुनहगार होते तो मैं आपने माफ भी कर देंदी, लेकिन तमने एक माँ का खून करया है। आज अगर जो माँ मरी है ना, तो थारे वजह ते। स्याणी, मैं मानू, गलती इंसान पे होया करे, वा गलती मेरे ते होगी। मैं स्याणी पैर पकड़ू तेरे, मन्ने माफ कर दे। गलती गलती नहीं। माँ। तम तो सब किमे खो दिया। देवर, इसते पहले और कोई भूल हो जा, इसने इस घर तै काढ दे। माँ। भाई, मैं हाथ जोड़ू। उठ ले भाई। भाई, मैं कित जाऊंगा, मेरे पे कमाण खाण का साधन भी कोनी। स्याणी, रोक ले।